का ये शंभू बाबा बुझाता कि रउआ लव हो गइल बा बुढ़ारी में। ना ये बबुआ खेसारी, अब तो हमार फुचकारी पुरान हो गई। अरे नया फुचकारी सुबोध बबुआ के बाप पंकज बबुआ के खूब रंग फेंकता। हाई केहू के फोटो ले ले बनी की प्रचार करता नहीं है ठीक है। वहाँ के हीरो है मुआ तनी। अच्छा ई फोटो जान तरह के कर हो, सुबोध ब के फोटो है। अच्छा जरिए के लागत है कि रउआ सुबोध बा के फेरा में पड़ले रहिले दादा। उठी उठी मुँहे माटी मतली मुँह कोड़िए मत गिरी। उ लइकवा कहत का बा कि सुन सुनाए हसीना दिल लागे ना कहीं ना। Likey